वक्षस्थलस्थिता मङ्गलम् प्रार्थमानस्य करोतु मम मङ्गलम् त्वमेव मङ्गलाकान्त लोकमङ्गलकारक मङ्गलम् ते प्रवक्ष्यामि मम मङ्गलवेदवे नारायणाय हरे कृष्णश्रीचन्द्रकारिणे गुरुवादपुरीशाय विश्वरूपाय मङ्गलम् शङ्खचक्रगदा पद्ममाला कौस्तुभधारिणे गुरुवादपुरीशाय विष्णुरूपाय मङ्गलम् प्रलयान्तरासु नमो वेदविकासिने गुरुवादपुरीशाय मत्स्यरूपाय मङ्गलम् लक्ष्मीनाथाय शान्ताय नमो मङ्गलधारिणे गुरुवादपुरीशाय सोमरूपाय मङ्गलम् शुक्लविहाराय किरण्यप्राणकारिणे गुरुवादपुरीशाय क्रोधरूपाय मङ्गलम् प्रह्लादरक्षकाय सुदैत्यप्राणाकारिणे गुरुवादपुरीशाय नारसिंहाय मङ्गलम् वामनाय नमस्तुभ्यम् बलिदर्पहारिणे गुरुवादपुरीशाय यज्ञरूपाय मङ्गलम् वल्यपिदवदाचाय प्राणविभुनाय गुरुवादपुरीशाय विश्वरूपाय मङ्गलम् नमः परस्वरस्ताय केरलोद्धारकाय च गुरुवादपुरीशाय भार्गवायात्य मङ्गलम् नमः कोदण्डहस्ताय रसश्रीवादकाय च गुरुवादपुरीशाय रामचन्द्राय मङ्गलम् बालगोपालवेशाय भूतनामोक्षदायिने गुरुवादपुरीशाय गोविन्दायास्तु मङ्गलम् वरभट्टादिवन्द्याय वादलोकनिवारिणे ज्ञानप्रदाय देवाय पादेशाय मङ्गलम् त्रयासाराय सौम्याय मम रोगाकारिणे सर्वरोगापहाराय पादेशाय मङ्गलम् मायाबन्धाय नित्याय जगत्कारणमूर्तये मम तापविनाशाय जागरूपाय मङ्गलम्